संगवारी हो, संगवारी के समाचार आज मुजगहन थाना क्षेत्र ले आहे। रायपुर के मुजगहन थाना क्षेत्र ले एक ऐसे वीडियो आहे, जेमा दू झन युवक मन एक स्कूटी चलात युवक ला रोकिन अउ ओकर से पहली बहस करिन, फिर ओकर से मारपीट करिन, फिर ओकर बाद म ओकर मोबाइल अउ पैसा ला लेके भाग गइन। ए पूरा मामला सीसीटीवी कैमरा म कैद हो गिस हेबे। फेर ए मामला म प्रत्यक्षदर्शी मन के कहना हे कि ओ लड़का मन, जो दू झन लूटपाट करिन हावय, ते मन बिहारी रहिन हे अउ एक छत्तीसगढ़िया युवक ला ओमन लूट के फरार हो गइन हे। त संगवारी हो, रायपुर म इस तरीके से लूटपाट के वारदात बढ़त हावय, मारपीट के वारदात बढ़त हावय, अउ पुलिस मन का करत हे, ये सबले बड़े सवाल आज के टाइम म सबेच के मन म उठत हावय। त संगवारी हो, एक घटना के बारे म आप मन के का कहना हे कि आप मन के क्षेत्र म भी ऐसी घटना के बाढ़े के खबर मिलत हावय, त कमेंट सेक्शन म जरूर बताहू। अउ अइसने खबर जुड़े रहो हमारे चैनल ठिया छत्तीसगढ़ के संग म।